न्यू कहते, कागज ले ले, न्यू कहते सबूत मांगो, यूं रहा भाई सबूत। सबूत तो इन भाइयां ने दी। आदर और सम्मान के योग्य मेरा अपना गांव के बुजुर्ग और नौजवान साथियों और प्यारे बच्चों, भाई दोनों गांवां के पंचायती आदमी बैठे हैं। इब सुन ले भाई, ये बीच में एक दो साल पहले या आई थी बात मंडी की, और उसमें मैंने पालड़ तै कहा था, मैं पालड़ मंडी की जमीन है, यो अपने नाम करवाना चाहवै है बाबा। पालड़ ने उस दिन ये कहा था, बोला, भाई मंडी की जमीन हम बाबा का जान नहीं देंगे, हम गांव का साथ देंगे। मैं उन भाइयों से भी कहना चाहूँ भाई, इब तो यो मंडी ए पाएगी, इब तो कोई गांव की बात तो है नहीं भाई, पार्टीबाजी आली बात कोनी, बाबा सुखराय का साथ देने वाली बात कोनी। या तो मंडी की जमीन है जो धक्के तै अपने नाम करवावे नहीं, इस तै ऊपर और क्या होगा भाई, बताओ। बात यह है भाई, दोनों गामां आगे कहवां, या मंडी की जमीन सिर्फ पैसा से जावेगी, वैसे जमीन उतर नहीं सकती। कोई भी ऐसा कानून नहीं है जो कि मंडी की जमीन बाबा अपने नाम करवा दे। लेकिन पैसा गैल भाई, रामकुमार की जमीन गई, मास्टर जियां की जमीन गई, पैसा गैल गई ही है। उस मार्गा का किया था भाई, या जमीन मंडी आली भी पीसा गैल इसके नाम हो जाएगी। और इसके नाम होंदे यू 99 साल पट्टा दे के चल्या जाएगा। और आने वाला पीर है नी, जो आवेगा उसके पल्ले के रहेगा, उसके पल्ले तो कुछ नहीं रहंदा। इसको जमीन को बचाण खातर भाई दोनों गांव 36 बिरादरी साथ देओ भाई, और या जमीन बच जाएगी मंडी की। और यू तो कुछ घंटियां का ला लो, कुछ दिनां का ला लो। इन भाइयां ने जो संघर्ष करया है, मेरी भी बात होंदी रहवै फोनां पे, क्यों मन्ने तो पर्सनल जाणै है भेख आले, बाई नेम बाई फेस, मेरी फोनां पे बात होवै। मन्ने तो क्लियर ये कह दिया भाई, बात सुन लो, ये तो कहो ना कहो, ले मैं क्लियर करूँ। यू तो कुछ घंटा का, कुछ दिनां का मेहमान रह रहा, बस। किसे भी टाइम जाके उठ सका यू। यू कोई पीर नहीं बिठाया था उस टाइम। उस टाइम म्हारी गलती होगी, म्हारी गलती होने में हमने चादर उढ़ा दी। यू तो सिर्फ तेजिया पर न्यू बिठा दिया था भाई, इतने मेल नहीं होंदा, इतने ही बैठ जाएगा। और जब बड़े पीर आए आठ मान के, आठ मान के पीरां ने तो क्लियर न्यू कहा था भाई, 6 महीने के लिए गांव बरत ल्यो, और अगर अच्छा होगा गांव ने हम पूछ लेंगे, अच्छा होगा तो गांव बता देगा, माड़ा होगा तो माड़ा बता देंगे, माड़ा होगा तो हम इसने बिठावां नहीं, इसको उठा देंगे। और ये कह दे नहीं पत्रकार कई भाई, 6-7 साल कैसे निकल गए जी? अरे निकल गया, हमें शांतिपूर्वक चाहवां थे गांव में, म्हारा गांव उजड़ जाएगा। हमने इसलिए म्हारा पे केस हो गए, हमने शांतिपूर्वक न्यू राख्या भाई, भाईचारा गैल, क्यों भाईचारा बिगाड़ां भाई, क्यों नाश करावां गांव का? बस चलण दे जुकर चालै, यू मंडी आला आपो देख लेगा इसने। मंडी आला ने यू खेल करा दिया, ये भी मंडी आला ने कराया है, और किसी का बस की बात कोनी थी छोरी का हाथ पर लिखना। ये तो मंडी आला ने न्यू लिखवा दिया, तू गलत काम कर और गांव उठागा तेरा खिलाफ, और गांव उठ दे तने जाना है। भाई, सारा खेल इसने कराया है। इस जमीन का बारा में तो मैं तो दोनों गामां आगे हाथ जोड़ के एक प्रार्थना करूं भाई, तहे दिल तै साथ दियो। और रही बात उन भाइयां का भी मैं हाथ जोड़ के रिक्वेस्ट करूं, उन भाइयां ने इस जमीन का बारे में पता लग जाएगा पत्रकारां के थ्रू। मैं भाई वीडियो सुने नहीं भाई, अरे इब उस बाबा ने जाके पूछ ले, तुम्हारी जमीन मंडी की क्यों तुड़वावै है, तेरा नाम क्यों करवावै है? अगर या बात इब सुनने के बाद में बाबा से पूछ लेना भाई जाके, मैं पालड़ को भी कहूँ हूँ, जो भी भाई उसका गैल लाग्या, जुणसा रावण बने रहा था छाती पीटे, आज वो जाके पूछ लिया भाई बाबा तेरा है। मैं बोलण लग रहा हूँ और बड़ा भाई का नाता तेरे को बताण लग रहा हूँ भाई पालड़, स्पेशल जाके पूछ ले, तन्ने मेरा आगे आश्वासन दिया था, अगर यू बाबा नाम जमीन कराओगा नहीं मंडी की, हाँ मैं गाम गैल हाँ। आज मैं तेरे को भाई हाथ जोड़ के कहण लग रहा हूँ, या बात आ ली और या एप्लीकेशन है भाई मेरे हाथ में, या बाबा ने दे रखी है, देख ले भाई। और या एप्लीकेशन जो सै नी, या पढ़ लेना, पढ़ के बेशक म्हारे से बात कर लियो भाई, कोई बुरा मानण की बात नहीं है, ना कोई वा है भाई, आपस में कोई भाईचारा नहीं बिगड़ रहा। ये फिलहाल तक तो कुछ भी उनने कह रखा, कुछ भी इनने कह रखा हो। और अगर ज्यादातर तो इनने तो किमे कहा ही नहीं, लक्षण तो वे लाण लाग रहे हैं पंचायतियां पे। इनने तो किमे कहा नहीं, मैं भी वीडियो देखूं हूँ सबकी। लक्षण, मन्ने भी मेरी वीडियो निकाली है परसों चौथ, मन्ने यह कह रखा भाई कि बाबा का साथ दो, लेकिन किसे भाई पर लक्षण ना लाओ। लक्षण लाओ तो भाईचारा खोओ हो। जब मामे जेल में गए थे नी, उस टाइम इनने छेछर करे थे नी, वहाँ बात देणी आई थी। 19 गाम जोड़े थे और अपनी खाप में जाकर न्यू कहा था, "हमारा भाईचारा करवा दो।" और उस दिन भाईचारा होया नी, उस दिन धरती करेड़न लाग गया, इतनी सुनाई थी, उनकी नाड़ ऊपर नहीं उठी, धरती करेड़न लाग गए। फिर भाईचारा वाले ने बोला, "सरपंच थूक दे, 4 महीने काटा तो।" मन्ने थूक दिया, भाईचारा हो गया। हमने उसे दिन ये कह दिया था, जो भाई एक बार बोलेगा, हम दो बार बोलेंगे, जो भाई नहीं बोलता, वो अपने राजी भाई, हमें अपने राजी। और मैं इसे ये सुन ले भाई पत्रकारों, हम तो हाथ जोड़ के म्हारी जमीन बचाण बदली यो गाम इकट्ठा होया है, दोनों गाम। और भाई फालतू बात कहण नै नहीं, जमीन बचेगी उस दिन हम सारे भाई मीडिया के सामने आ जाएंगे, ठीक है भाई। और ये सारे दोनों गामां ने भाई हाथ जोड़ के, और भाई हम तो कोई वर्ड कोई गलत निकल गया हो तो मैं हाथ जोड़ के माफी मांगू हूँ। और भाई तहे दिल तै साथ दे दो, जमीन बचा दो। और बाबा तो कुछ घंटा का और कुछ दिना का मेहमान है, ये मन में तै कह दियो, या तो बिल्कुल क्लियर कह दी। ठीक है भाई, राम राम सारे भाइयां ने, पत्रकारां ने भी, सब ने, और गांव वाले ने भी। और भाई, टाइम गलत होने लग रहा है। अरे, कह दे।